के बात है? के हो गया? चा क्यां तै कोनी पीते? ना, ठीक है, थोड़ा मीठा ज्यादा गेर रख्या है। मीठा ज्यादा गेर दिया? ये बहू नै बणाई सै, मन्नै तो बणाई कोन्या। ठीक सै, ले। हाँ, इन बातां छोड़ो, मैं थारे तै नू कहूँ थी, वो जीजी का फोन आया था। अच्छा। अर नू कह थी, 2-3 दिन में मैं आऊंगी घर नै। ठीक सै, मिल जेगी, बैठ जेगी, महीना 20 दिन रह जेगी। हाँ स्याणा, ठीक कहण लाग रहे हो। एक सच्ची बात बताऊंगी तमने, मैं तो जो उस कानी देखूं ना, तो नू लगा ले, उस भगवान नै नू ही कोसती रहूं सूं, जे एक आधी आस औलाद उसनै भी दे देंदा, तो उसका के बिगड़ जांदा, नू बताओ। बिगड़ा बागड़ी सी, मर्जी है इसकी, जड़ै राखै उड़ै रहणा पड़ै है। दे दे तो बहुत बढ़िया था। के मर्जी थी? बताओ, जिस टाइम बढ़िया टाइम पास हो जाए उसका भी, एक औलाद छोरा हो, छोरी कुछ मिल जाओ तो। हाँ, नू सै कि मैं औलाद होंदी ना, तो उसके सारे दिन सौखे कट जा। हाँ। अर इब के है, अकेली रहगी हो। भाई साहब भी थे, वो भी टाइम तै ही जांदे रहे, उस टाइम के उम्र थी उसकी। हाँ, वो तो ठीक सै ले, उस पर भी किसी का बस नहीं चलता। बाकी न्यू सै और आंदी फिरदी रहेगी, 2 महीने उरै, 2 महीने उरै, हो जाएगा टाइम पास आ जाके। या बात तो ठीक कहण लाग रहे सो। पूरा आ जाए है ना, फिर उसका भी नू हो जाए है, ये भरा तरा परिवार मिल जाए है, औलाद की जगह औलाद सै, बहुआं की जगह बहुआं सै, अर बाकी दुख सुख पूछण नै आपां सां ही, अपणा धोरै बतला ले। ना, बढ़िया है, तेरा भी अच्छा व्यवहार सै, बढ़िया प्रेम तै बोलै है। जी कर ज्या बेचारी का आण नै, बढ़िया, ठीक सै जमा। ना, मैं तो उसनै देख देख के ना, नू तो भगवान नै अपणै तो सारी मौज कर राखी सै, ठीक है, पर उस कानी देखूं ना, जिब यो मन्नै सारा किमे फिक्का लागै है, बस बेरा कोन्या। बस अपने सारे टूट जाएगा, उसका भी टाइम हो जाएगा पास। न्यू बढ़िया सै, स्वभाव ठीक सै उसका भी। हाँ, नू तो ठीक है सै। हाँ, नू तो नू कह्या करै है, बेटी के मायके में कट आया करै है, पर या आवै नै रौनक सी अलग ही लाग जा है। आज सुबह सुबह सारे गेली हंस हंस के बतलाणा, अर सब अपणा दुख भी किसे आगै जाहिर कोन्या होण देणा, कितनी दुखी सै, कितनी की नहीं, हमेशा चेहरे पे एक मुस्कान सी रहेगी उसकै। जी लाग जाए और आगे तेरे धोरै, ठीक व्यवहार तै उसका भी जी करै। हाँ। या बात तो सही। हाँ, बढ़िया है, प्रेम तै राख्या कर। 2 महीने फालतू रह जाए, अच्छी बात है, बढ़िया है। अच्छा, या बात तम कहोगे जिब्बे राखूंगी के, मन्नै दिखदा कोन्या। ठीक बात सै, मन्नै तो विश्वास है तेरे पे, ठीक राखै है। बहुआं नै भी कह दे, अच्छी सेवा करें, बढ़िया है। कहण नै तो घणी ए कहूँ सूं, पर कई कई बार है ना, इन बहुआं का स्वभाव सा बेरा कोनी किसा क है, किमे कहंदी किमे कह दे है, तो जी तो मेरा इसा करै ना इनकै ओळोथे की धरूं, पर करूं के, किमे कह भी कोन्या सकदी नै। ना, कोई नहीं, तेरे सारे हो जाएगा टाइम पास। बढ़िया है, तू है इतने प्रेम तै राख, बढ़िया है। हाँ, वही तो बात है ना, अपने देख ले। बस की बात सै भी, और के। हाँ, नू तो देखे तो कोड बड़ा घर सै, अच्छे किल्ले आवैं सै, अर कोड बड़े घर में वा अकेली रही जा है, उसका के जी लागै उड़ै। बस जिब्बे नू सोचै है भई उरै आ जा है, मेरे गेली बतला ले, बाळकां गेली भी हंसू हंसू रही जा है, और के वा नू शौक में थोड़ी आवै उरै। जमीन जायदाद का तो के बात, जमीन जायदाद तो बहुत है बेचारी पै, बाकी आदमियां की कमी है। उसमें नू सै उरै आ जे है, अपना सहारा सै, मीठा बोलै है तो फिर बढ़िया है, उसका भी टाइम पास हो जाए। बाकी तो प्रॉपर्टी की तो कोई कमी कोनी हो तो। सारी बातां छोड़ो, मन्नै नू बताओ, इबकै आवैं तो सही जीजी, अर ना उनकी पसंद के ल्याणे हैं इबकाले सूट साट, अर मैं तो नू कहूँ हूँ, पहलां ही ल्या के धर ल्यां। हाँ, क्यों बाद में के करै है, नू तो रहंदी रहेगी तो रहती जाएगी, अर पाछै एकदम तो नू कहेगी, मन्नै तो घरै जाणा सै, फेर वा ना कोई तिवड़ सिमाई जा, ना किमे और। बढ़िया है, ल्या के धर ले दो चार बढ़िया बढ़िया से। हाँ। और ठीक सै, फिर जिसा चाहिए वैसा सिमा के दे दिए। तड़कै तम गेली चालोगे के? लाइट आ रही है, कपड़े धो दूंगी, ढेर लाग रहे। ए, कपड़े तो छोड़ परे ना। क्यों? देखे ना, बाबू अर माँ बात करण लाग रहे, वा बुआ फेर आके पड़ेगी। इस बुआ का हो रहा के है, न्यू तो बता दे। बेरा नी के समझ में आ री इसकै, तो बेरा नी के दिक्कत कर रही है। तीसरे दिन आई खड़ी हो, शर्म कोनी आंदी के उसनै? अड़ोसी पड़ोसी भी टोकण लाग जे। अर भाण बेटी अपणे घर नै अच्छी लाग्या करै, ले राड़ा पड़ ज्या, अर ऊपर तै देख नखरे भी तो नरे करै है के। ए बेबे, वा आ जेगी नी तो घर में जरूर रोला करवावेगी, खुंड बाज्या रहेगा, कोई पल शांति तै कोनी बीतेगा। मैं तो राजी हो रही थी, परसों तो रांद कटी थी, 2 दिन कोनी बीते, उसतै पहले फेर आ टपकेगी। ए, राजी तो मैं भी घणी हो रही थी, दोनों बाणी मिलकर रवां हां, उसका अंते खाऊ पाड़ू अपणा ही ना मन करवै। बण गए के, बैठणे कोनी देवां। कदे वो करो, कदे वो करो, अपणे तो बस की नी बेबे, तू कर लिए। क्यों कर लिए? इब कल नहीं, मैं कह दूंगी, जो सामान बना है घर में, सब्जी सब्जी वो ही खाणा है, न्यू कोनी तेरे खातर न्यारी बनाओ। बनानी पड़ेगी, बुआ आवे है। स्यापा हो गया, नहीं बनाओगे तो मर, बनाओगे तो मर। कोई काम नहीं करा तो अगले कोन टिकण दे, न्यू कहोगे, म्हारी बुआ की तो कोई कदर ही कोनी। और तो और, वो लत्ते भी हाथ तै धुआवेगी अगली। मेरे पै धुआ कोनी बेबे, मैं तो पहले तो मैं भी कोनी धोऊं, मेरे तै कौन सी उम्मीद रखे, इसमें गेर देगी, हाँ, धुआ लेगी। कहेगी, मैंने सुथरे कोन धुए, देखी ना, मैल नू दिखाओगी तने खोल खोल के। तो आपे धो लेगी, के सारी उम्र का ठेका ले रखे है। भतीजां जाणे के तू, वो जीण देंगे तने? न्यू बता, वा उड़ै पड़ी रहे तो के दुविधा है? कोई काम आली राख ले। शांति मिल जा, आपे ने शांति हो जा, उसने शांति हो जा, फिर आपे ने तो कौन लेण दे अगली शांति, और जीणे कोन देंदी अगली। मेरे तो नू जी मार थी, चलो मैं घर ना चली जाऊँ तो। न्यू कुकर चली जाओगी, सारा काम मेरे ऊपर पड़ जाएगा, मैं कोनी जाण दूं बेबे। फिर बेबे तू कर लिए उसका, अगर मैं जाण की टाला कर दूंगी। न्यू के सारा काम होवे मेरे तै? न्यू, देख तो ना तो किमे ल्यांदी वा, हैं? न्यू भी कोनी, बहुआं का एक एक सूट लिया आवे, फिर तो अच्छी लागे। और लेंदी आण ना, यो छापा आला कोनी लेंदी, मैं तो कढ़ाई आला लेऊंगी। जणो कोई और गोदाम लाग रहा है, काढ काढ के उसने दे दो। बेरा, मैं एक बार 800 रुपया सूट दिखाया था बुआ तै छापा का, बेरा के बोली, मेरे पसंद कोनी आए, थारे बरगियां के सुथरे लागेंगे। न्यू कहते छापा आले हम पहर ले, कढ़ाई आले तू पहर ले, हाँ, फिर छैल लगेगी। फिर बेबे उसके तो भाई भाभी मेर लेवे ना, आपणे तो कोई मेर लेणिया कोनी। हाँ, के सुथरे लागे उसके, इस हाणी में पहरने? सुथरे तो कोन लागते, फिर उसने रोके कौन? कोई रोकणिया हो जब रुक्या करे। सही कहवे, बेटे उसके नहीं, बेटी उसके नहीं, हैं? बहू उसके नहीं। सारी उम्र का देण हो गया ये तो, उरे राखणी पड़ेगी। तड़के ने बीमार सीमार सौ बात होवे तो उरे रहना है उसने, और है भी कौन आगे पीछे उसके? सुथरी बोले, बीमार भी क्यों करे? दूना छाती का छलावा हो जाएगा, फिर बनाए कोनी गा कतिए, फिर वो ठा ठा के बिठानी पड़ेगी, उठानी पड़ेगी। वा ताई संतो भी कहवे थी, बोले, थारी बुआ तो उरे रहवे, ओड़े क्यों नहीं रहंदी? बेबे, आप कर भी के सकां, अपनी इस घर में चलती भी कोन्या। कर तो के सकां, बातें बना सकां, और अपने कने इलाज भी के है, कौन माने अपनी? अरे बेबे, वही बात सै, मेरा देवर तो मान भी जा, और मेरे लाती इतनी दूर बैठा है, मैं तो बात करूँ फोन पे तो धमका दे बुआ के बारे में करूँ तो। अरे बेबे, वही बात सै, आवे छुट्टी तो यही बात, ये बात करके बैठ, रोज रड़ माचा, फायदा के है? ए बेबे, तू तेरा देवर ना भला सोच रही है, माने वो मेरी बात? भला तो कोनी बेरा मने, एक के बेल के दो तुम्बे ही। फिर वो चौड़ा माथा का नहीं है कोनी, दिमाग भी इतना है उसमें, एक ना सुना मेरी। फिर तेरे में कमी है, सुनाया कर। अच्छा। मेरा तो धोरे कोन रहंदा ना, तो मैं घणी ए सुना दूँ। ए, रहण दे, ठीक है, काम कर ले, कद आओगी वा, न्यू तो बता दे। बुआ, वा माँ कहवे थी, मैं तो बुआ बुआ रह लगी, वा माँ कहती एक दो दिन में आ जाओगी। एक दो दिन में आओगी, इतन तो शांति रहोगी, एक दो दिन तो सुख तै कटेंगे। ए बेबे, लाइट चली जाएगी, धोण दे मने कपड़े, प्रेस भी करनी है फिर। बेबे, मेरे तो इब्बे तै कुतर कुतर होण लागी, तू कर ले, संभाल ले। जाणो कोई तू तो देश छोड़ के जावे। ए देश कोनी, वो बुआ दिखे ना, मने तो कत्ती जीना हराम हो जाए मेरा तो। बेरा, आन तै नू कहेगी, नू है, वा है, ये ना करे, घर में नू और कहेगी, बास आवे, मैं कर ली। सपने ले ले बुआ के, सुथरी ढाल जी लेगी। ए सपने लेणे रह रे, तो और के रह रे, अपना बस का कुछ कोनी। ठीक है। धो ले तो लत्ते। धोऊं। इस बुआ का भी शर्म ए कोनी है। के के लैड बड़ी लुगाई ने कहंदे आण भी शर्म आवे। प्रदीप, के करण लाग रहे हैं कागजां के लिए? माँ। अरे। वो बैंक में गया था एक बार। अच्छा। ये भर के आया था पीसे, केसीसी अपडेट करवाना पड़े ना। हो गया के फिर? तो और के, 6 महीने में तो एक बार जाना चाहिए। हाँ, सही है, यो काम भी जरूरी था। हर आज वार कर रहा है, खेत में कोन गया? चल्या जाऊंगा, के काम सै खेत में? बेटा, कटाई का टाइम आ रहा सै। इब्बे कित तै आएगी माँ अपनी, काची काट के गेरण का कोई फायदा कोनी। लागेगा टाइम 3-4 दिन का। तो इतना छोह में क्यां तै होण लाग रहा सै? मैं तो नू कहूँ थी, वो तेरा ताऊ रामफल और के लागे कटाई में, मेरे को अपना आली भी सिर संभाली होगी फिर कटाई खातर। उनका खेत में उगाला आवे सै, सारे तो पहला है जी है, अपना आली में तो एक हफ्ता तो जरूर लागेगा। ढंग से राई बिना काट के गेरांगे ना, वा आली लिकड़ेगी, फिर भी कभी कमी रेट की वा। ठीक सै भाई, तमने जो करना है वो कर लियो। मेरे तो आसन कोन्या जो खेत में जाके थारे गेली काम करवा दूंगी। तू घर का सरकाई लिए फिर, वा चली जाई खेत में गल्ला। बावला हो रहा सै, किसी बात करण लाग रहा है। आज तै पहला कदे खेत में गई सै? घर का हो जाए ना, वो ही बहुत सै। दिहाड़ी लगाओ हो, उनकी रोटी पो दे ना, मैं तो उसे में वाह वाही मानू सूं, कि रोटी पो के दे दे टाइम पे। 1800 रुपये ले हैं इनका, सारी सरसम उड़े घिल जाएगी, कदे घणे स्याणे बनते हो ना। बेशक ते 2000 लेंदे हो, पर इनमें तो कोई सी कोन्या जा। एक तै कहूंगी तो नू कह देगी, मेरा लोग बाहर कमावे है, पीसे भेजे, मन्ने जरूरत के सै। वा दूसरी नू कह देगी, या कोन जा तो मैं भी कोन्या जाऊं। भीत के लाठी बिचाले आ रही सूं, मैं तो कौन सी ने किमे ना कहती। तू फिर घर आला काम जिसा छुड़वा के जाणा है, वो तो कर देगी। हाँ, वो तो कोई दिक्कत कोन्या, मेरे कौन से हाथ गोडे टूट रहे सैं, इबे तो चालना है, कर ल्यूँ मैं अपने आप तै। तो बस, तो फिर अगला काम मेरा है। नू तो है ना, ये राज्य की बेटी कोनी अड़े। अर ना धन्ना सेठ कै ब्याह रखी। अड़े जमींदारा करां हां, इसे में काम नहीं चलेगा ना, तो और कुकर बाहर पड़ेगी? ये सारी जो मेहनत ने दे दो, खाली छोड़ दिया करो। ये बात ये तो कोनी समझे ने, ये तो नू कह है, हमने म्हारे माँ बाप का घर ना कोनी करया, तो अड़ा कौन सा करांगे? हाँ, छोड़ इन बातां ने, नू कहूँ थी, तेरी बुआ भी आण की कहवे थी, फोन आया था। एक बात बताऊं? के? या बुआ भी है ना, खामखा चक्कर काटदी हांडै, कुआं उरे कुआं उन्नै। इसतै आच्छा उरे रह जा, उड़े बता के पड़्या है। बेटा, रे कुकर जावे, मानूं सूं बे उसके आगे पाछे कोई कोन्या, पर घर तो सै, वे किलड़े भी हैं। बेशक आप ना जाती हो तो संभालने तो पड़े सै, नू तो कोई सा भी लूट खा जाएगा। कोई कोन लूटदा, ठेके नै दे देवे। बेटा, ठेके आला पर नू ही भरोसा कोन करया जा ने, जे 2 साल तै ज्यादा दे दे है ने, तो नू लगा ले, अपना ही समझ बैठे हैं वे, पाछे उन तै गेली लड़दे फिरदे हांडी जाओ। तू ये जुगती के 5 साल हो गए बोंदी ने, कई एक बार नू के मेरे हैं, जे अगला थारा सिंगड़ नहीं कोई दे तो। क्यों कोने बोला, तन्ने बेरा सै? क्यों कोने, नू बेरा है, कभी म्हारे आड़े बोलण आले सै सारे। अरे तेरी बुआ का कौन सै, कौन सा जाके उड़ै उलझ जाएगा? नू बता माँ, जिसके परिवार में 20 माणस है ना, उन्हें गेल ठांगा जोर हो गया, पर वो तो जिस हिसाब तै गाम ने चलाना चाहोगे ना, गाम तो नू चलेगा। इसी कोई बात कोनी है, कानून प्रक्रिया भी है, 1 मिनट में सीधे बना देंगे मर मर बांगड़। ये है ना, कानून कुनून सब किमे आजकल कहण के रह रहे सैं। आजकल उसे का बोलबाला है जिसके धोरे दामड़े हैं, ठीक है, ठाडू आदमी होगा ना, ठाडू ब्योंत होगा, उसे की चालै है। इसमें चाहे तू लगा ले, चाहे मैं लगा लूं, चाहे तेरी बुआ हो। रुक, मैं बुआ के गाम में मैं जाऊंगा उड़ै, और उन किल्यां ने मैं ठेका दे के आया करूंगा, और मैं बताऊंगा, जितना टाइम दिया जाएगा ना, चौथा महीने की 2 तारीख पाछा वहां पां भी टेक जियो उड़ै। ठीक सै भाई। बात थोड़ी है। मन्ने तो बेरा कोनी, तेरी बुआ आ जा है, उसतै बात कर लिए। इब नू बता, रोटी खाई सै कि नहीं खाई तन्ने, के नू लेट रहा उरे जिब का ही? मन्ने तो कोनी भूख, ये रात ने है ना, साला के ने दिमाग खराब कर रख्या उस मोटरड़ी ने। मैं इतनी बदलूंगा, इब काला नई लेनी पड़ेगी यार। तो वहाँ चाली जा, वहाँ फेर बंद हो जाए, आग लग जाए साली के। तो मोटर पाइपां का मन्ने के बेरा, तमने बेरा सै, तमने जो करना वो कर लियो। बस वो नहीं चलेगी जी, माँ ने सुना दियो, माँ पे जोर चल रहा है थारा तो। हेडेक पॉइंट आओ है, वो लगा रखा था, लाइट आओगे, ऑटोमेटिक चल लगा, आराम तै पड़ के सो जाओ। एक किलम ला के करा के बनाउण है ना, चलिए कोनी, साली में धुआं उठ रहा, सारी डोरी फूक दी। कही तो थी, तै भी बस जिक्रा करदा रह है कि मैं काम धाम तो करना कोन्या, नू कोन्या, उसने बदलवा ही ल्यूं। बस जिब मैं किमे जिक्रा कर दूं तो राशन पानी लेके माँ पे चढ़ जाओ। हे भगवान, मर ली गर्मी में। ये पैरां में इतना दर्द होण लग गया, चाल्या भी नहीं जांदा। ये सारी फोन चलाऊं, फोन चलाना है जी नहीं, भाई धोरै फोन कर दूं रे, अर आ जा यार लेण नै। भाई। संतोष है? हाँ भाई। आ जा बेबे। आ, आ जा। और ठीक सै भाई? हाँ, ठीक सै बेबे। और बालक बुलक कित जा रहे हैं? बालक भीतरे होंगे। हाँ, भीतरे रहे हो तो। हाँ। आजकल बाहर तो लिकड़दे कोनी। हाँ, हाँ। और तबीयत ठीक रहा तेरी? हाँ, ठीक सै। दवाई दुवाई चाल है भी? हाँ, हैं? ठीक सै। अरे भाई, दवाइयां के शरीर हो गए तो। और? चाल्या नहीं जांदा। तो ठीक रहे। के ठीक रहूं, इस गोड्डा में घणा दर्द हो रहा है, चाल्या नहीं जांदा। कही थी पहला आई थी जब गोड्डा में दर्द है। इब सोचूं थी, ये फोन कोन फूकण जोगे मन्ने चलाणे आंदे। नहीं, फोन कर दूं तो कौन सा भाई बिठा लिया बड्डा पता है। और बिठा तो लिया भाई। देख ले भाई, इसा काम हो रहा, चाहे गाम भाज जाओ, अगलियां ने बेरा कोन पटा है। हैं? के सुन्नी माटी है, देख। ये बेरा क्या कदे नहीं सुधर रही है। काम लाग राम राम। और बुआ ठीक सो? हाँ, ठीक सां। तन्ने बेरा पट गया के बुआ आ रही है? ए बुआ, घेर कान जा रही थी, अर आवाज सुन गई, ले मखा बुआ के पैर लिए। हाँ, बस इतने बस हवा लिकड़ दी थी, बेरा पट गया, नहीं अगले भीतर बैठे हैं। हमने बोलदे सुनण लाग रहे, उन्हें हम सुनदे कोनी। ए बुआ, सुत्ते होंगे। इब जगाऊं मैं, पानी ले आऊं तेरे खातर। लिया, निंदा में बोल रहे हैं के वह? ना बुआ, निंदा में क्यों बोलेंगे, मैं जगा दूंगी जाकर। अर मन्ने सुनण लाग रहे बोलदे, तू उल्टी बात करे, बोले बुआ सुत्ते हो, साधन लाग रही हो, खड़ी खड़ी, जा लिया पानी। ए बुआ, फोन चला रहे होंगे। फोन चला रहे होंगे, ले देख ले तू। बस ऐसा ही काम हो रहा है, वाह। बड्डे की नहीं छोटे की, कान कायदा रहे कोन ढूंढ में। रांड तो घरां रहंदी नहीं। हाँ। ये बालक बालक सही है अपने। बिगाड़ दिए सुन्नी माटी ने उसने। नहीं, वो कर सुन हो रही है जमा। समझा समझोई करदी नहीं और नहीं। बस के समझा तू? बालकां का ऐसा ही कर रहे हैं। ये बहू तो राखी सिर पे। अर मेरा बाहर का आदमी आवे, बटेऊ सटेऊ आवे, भाज के चा ल्याणा, पानी ल्याणा ना। एक तो गई नंबर बना के ने। होया करे। अब देख लिए जाओ, आज तो गारंटी दूं मैं तने। के करे है? अरे यार, टंकी पाटण ने हो रही थी, कर लेने दे खाली सुसरी ने। यो ही काम रह गया के? हैं? तू मेरी ये बाट देखे देखी, यो कुआं गेट खोल लगा, सुत्या उठेगा, जिदे पकड़ लिए इसने। तो और के करूँ तो, सुत्ते नै ठाऊँ तो फेर तू कायल होवै। मन्नै बात करनी है, उन्नै आ जा एक बार। मेरै करड़ी दाब लाग रही है। तेरै तो दाब लागी लुगी रहवै, किस दिन कोनी लागदी। काम के हो, बोल दे तावली ही। मैं न्यू कहूँ, वा तीसरे दिन बुआ आ जाए, उसका घर कोनी के? तन्नै के दिक्कत सै? दिक्कत क्यां तै कोनी, के कोनी खांदी वा, के कोनी पहरण नै चाहिए उसनै, सारी हाण उसके कपड़े धोए जावेंगे। झोटा का सिर भर के 3 किल्ले छोड़ के जा रही है, कदे घणी स्याणी बनती हो ना। स्यान करे फेर, छोरियां कौन सी जमीन बटाया करे, मन्नै तो देखी नी आज लग। एक बात बता, तू इतने बड्डे बड्डे बोल बोलण लाग रही, उस बुआ कै सै कौन घर में? जे परिवार होंदा ना, तो उरै थारी देहली पे भी कोनी आवै, बुलायोड़ी भी। ठीक था, जाम जांदा तो कोई है, उरै आण की टाल कर दे रे। तीसरे दिन लेर झोला ठा के आ जाएगी। आवैगी वा तो, अर आड़े ही रहवैगी, इब काल तै आड़े ही राखूंगा मैं। क्यों राखेगा? मैं कोनी बनाऊं रोटी राटी, कदे मेरे भरोसे रह रहा हो। तू क्यां तै कोनी बनावै? तेरे तो द्योते भी बनावेंगे। क्यों? मैं भी झोला ठा के चली जाऊंगी म्हारे घर नै। जा फिर। बेरा पट जाएगा तन्नै फिर। के बेरा पटेगा? कोल्हू चलावै तू आड़े? कोनी चलांदी नी। कोनी चलांदी नी। सारा घर नै मैं सांभ रही हूँ। आई समझ में? तेरे गेल्यां तो वा बणगी कुत्ता आली। के बणगी कुत्ता आली? वो कुत्ता चाल रहा था, वो बग्गी कै गेल्यां गेल्यां। उन सोचा था बळद तो खींचदा कोनी, वो मैं खींचण लाग रहा हूँ। वो साला बैठ गया नीचे, उतनी तो जाणा ही था आगे। अच्छा, तो इसका मतलब मैं घर में कोई मायने कोनी रखदी? सारयां का मायना सै, लेकिन मैं न्यू कहूँ, तू अपणा घर का काम कर लिया कर। अरे उसके ऊपर दुख पड़ रहे हैं बेचारे का, टाइम तो देख लियो। के दुख पड़ रहा है उसकै? न्यू तो बता दे, कल्ली है वा, कोई आगे ना पीछे उसकै। अरे फेर बूढ़ी ठहरी, ओड़ै कूकै टाइम पास होवै? उरै इज्जत के आंट लागी, के तन्नै तिगनी बांध के देणे सै, एक आधा सूटड़ी, खाण पाण नै रोटी रे, कोई बाहर तै कोई मजदूर आ जा, कोई भिखारी आ जा, उसकै भी तो घाल दे कोई टिकड़ा। अच्छा, तो कोई जोर कोनी पड़दा, इतने बाथड़ रोट के पाणे पड़े मन्नै। वो इतनी एक टाइम की पांच रोटी गिटे वा। रोट पो तू बाबे आले, ना तो पापड़ी का बेरा अर ना पिछवाड़े का। हाँ, न्यूए कोनी गिटदा तू भी 10-10 रोटी। तो है ना, बकवास तो मेरे गेल करै ना, तेरै इतने गतिंग मार दूंगा, जिसका कोई हिसाब नहीं। के, मेरी बात सुण ले पहले। बस इब तो जाण दे। सुण तो ले। इस आदमी का के कर ले, कोई बात करण आऊं, लेर जदी कोई का बहाना ले लेगा। बेरा नी असली में इसमें जावै है कि नहीं, आ जाए उल्टा। लिकड़ तू बाहर, तन्नै मैं बताऊंगी। ले खा ले नै, नाक मारण लाग रही। हे भगवान, देख, आड़ै बैठी सै प्याण सी। जीजी। और क्या? आ गया। और? अरे, तो हाथ भी तूड़ी में भरे सै। मैं सारे देख आई, मन्नै के। अच्छा। अम्बे, मैं तो सोच्या, अरे यो के है? काटड़ी है के? अच्छी पाल राखी भाभी, या तो तन्नै। फिर के करूं, तो ये तो पालनी पड़ै, और बैठ के बतलावांगे, आ जाओ। हाँ, बतला ल्यांगे फिर। उनने तो सानी भेज दी मन्नै, के करोगे उनके धोरै? अच्छा। हाँ। मन तो करे सत्संग में जा रही है कड़ै, मन्नै के बेरा मैं संगल में सिर, बहुआं नै घाल्या करे। ए बेबे, के बात करण लाग रही सै? हैं। कड़ै मन्नै फुर्सत सै सत्संग में जाण मैं ल्याऊं कुर्सी, बैठ जे, तन्नै दूसरी मैं ल्याऊं हूँ। देख, आंदे नू कोन्या भी बैठ जावै, बस लाग जा है काम। काम के? और क्या करूँ, तेरी बहनों तो काम करदी नहीं, अर उन तो पकड़ा कर, बता इतनी म्हैस है, अर देख नुहा धुआ के जमा सुथरी बणा राखी है भाभी तो। हाँ, वे कर लेगी बाकी भैंसियां का, घर का काम कर ले, वो ही बहुत सै। जे थोड़ा बहुत कह दियो ना, चलो उन डांगरां नै सानी भी गेर दियो, तू कह दे ना माँ, म्हारे बस की बात कोन्या, तैं कर ले यो काम तो, गोबर उठावां, बास आवै हमनै तो। गोबर में तो बांस कोनी आवै, जिंदल के नहीं जाम रही है, उन्नै तो म्हैस ए कोनी देखी, वो दूध पीऊं जद कोनी आंदी उनती बांस। ए जीजी, किसी बावली बात करण लाग रहे सो आप भी, तन्नै बेरा सै, आधे आधे किले के मग लेके आ रही सै। उस टाइम जे थोड़ा दूध नू ही घाल दी हूँ ना मलाई हटा के, तो नू कहेंगी, "माँ, मलाई भी आण द्यो, मलाई क्यां तै हटा दी तमने?" न्यू कहो काम करया करो, काम कर थोड़ी जोर आवै। न्यू कहो बेबे दूध पीण नै जी करे, नहीं तो गोबर भी गेरो अर उन म्हैसां नै नुहा के भी आया करो। जीजी, मैं तो बस एक ए बात जाणू हूँ, राड़ तै बाड़ आच्छी, जितना मेरे हाथ गोडे चालण लाग रहे हैं अर जितना मेरे तै बणै है, आपे कर ली हूँ। मैं कोन्या किसे के आड़े काढ़ती। एक बात बता भाभी, इन सारी म्हैसां का दूध तू काढ़ ले के कोई काढ़ण आला ला रख्या है? हाँ, मेरे तै इन गोड्यां तै ना उठ्या जाणै ना बैठ्या जाणै, कि मैं यो गात भी भारी हो रह्या सै, ला राख्या सै दूध काढ़णिया, आपे काढ़ दे बेचारा। तो भी ठीक सै, अर नहीं जमा ए मुश्किल हो जाओ रे। मन्नै तो थोड़े से दिन म्हैस राखी थी, वा पीढ़ा घाल के दूध काढ़्या करदी, मेरे पे तो कोनी लिकड़्या, फिर मन्नै तो बेच मन्नू बताओ कितनी बार होगी आपनै आए नै कि मैं चाह पाणी पियाया सै कि नहीं उननै? के मैं नहीं पियाया, मैं भी या सोचूं थी, मैं या भी बात सुहाली सी तारण लागी, चाह पाणी का तो नाम ए कोनी, वा बड्डणी बुआ आई थी, बुआ पाणी ले आऊं सूं, अर वा इब लग नहीं बोहड़ के आई। तो जीजी, आपनै बेरा तो सही, अड़ै कौन सा मैं रसोई चूल्हा धर रही सूं, घर नै चालो, मैं हाथ धो ली हूँ, उड़ै चाह बणा के पियाऊंगी। चल तन्नै। तो धो ले हाथ। ठीक सै। इसती तोड़ के। के करे है? सिर कै लगा ल्यूं। के करे है? तोड़न की सलाह करूँ थी, सिर कै लगा ल्यूं। बाद में तोड़ लिए, आजा बैठ जा। सारा दिन काम का लागी रहा कर, को घड़ी बैठा ना कर। ए बेबे, कड़ै बैठण ना टेम है, वा फुटकर मांगे आ बैठी घर नै। सही कह, जिस दिन की आ रही ना, उस दिन बाणे दोनों जणी बैठ के बतलाए कोनी, कदे वो कर ल्यो, कदे वो कर ल्यो, मेरे तो न्यू बोली, वो तोड़ के ल्याइए, सिर का लगाऊंगी। आज लग मन्नै कोनी लगा के देख्या, हैं? क्यों नौकर बन गई इतनी? टाला कर दे। टाला कुकर कर दियो, तेरा देवर छांग देगा। मन्नै करी थी बात, मखा मैं कोनी पाऊँ रोटी, मैं कोनी कपड़े धोऊँ, बोला मारूंगा सपोड़े, घर तै काढ दूंगा। बेबे, इन्ने की तो कमी हो रही है, इन्ने का तो ठिकाणा कोनी किते का, ये तो कोनी हो रही। न्यू कहवे, मेरी बुआ का और है भी कौन इस घर का सिवा? तो मैं कद कहूँ कोई कोनी, लेकिन इब लग तो हाड पैर चाल है, ओड़ै पड़ी रे। इसका मतलब कोई ना तुम्हारे सर पर बिठाऊंगे ल्याकर। न्यू बता, चलो उसका काम कोनी बने तो कोई घरां राख ले काम करण आली, कोई जरूरी तो कोनी। जब तो पीसे लागेंगे, आड़ै फ्री में नौकरानी ठहरी दो दो। हाँ बेबे, न्यू के काम चाल रहा है के? मेरी माँ का फोन आया था, बीमार हो रही थी, ओड़ै भी जाण ना टेम कोनी। अरे बेबे, इब तो चली भी ना जाइए, पहले बताऊं मैं भी। सोचूं तो मैं भी थी, इब जाणा ठीक कोनी, तू कल्ली पड़ जेगी। मेरी सारा दिन रैली काढ देगी आड़ै। जद अपणे दोनों आंगी पार कोनी पड़ती, तेरी कल्ली नै तो आगे कर लेगी यार। देख नै, कल प्लाट में गई और आंते नू बोली, प्लाट सुथरा ना कर राख्या, डांगरां का गोबर नू पड़्या, नू पड़्या, नरी सुणाई मेरे ती। मैं तो उड़ै तै लिकड़ना मौत हो गया कती। उड़ै पड़ोसी भी खड़े खड़े देखै थे। ए बेबे, इसनै कती ए शर्म कोनी आंदी के? ना तो किमे काम कर दी, ना करण देण दी। एक देख ना बात, थू ही खड़ी रह, वो उन्हें का करे, खेत का डरावा ना तो खावै अर ना खाण दे, वो काम कर रही है अगली। हाय बेबे, इब्बे तो इसके हाड पैर चाल है, इतनी भी बूढ़ी ना हुई जो बैठ जा खाट पे। ये खाट पे बैठ जा, वो भी शांति हो जाए। एक बलना बैठी बैठी नै करके दे द्यां, अगली जड़ै काम करां, उड़ै जा खसिए मार ले है, यो ना करया, वो ना करया। कोई भी गाल में बेचण आला आवे नी, एक नै भी खाली कोनी टिपण दे। चटोरी इतनी सै अगली, क्या जाण देगी खाली। अपणे तो छुट करे, कुरकुरे कारकरे का दिन मंगा लिया करते आगे पीछे। हाँ। इब नू डर कर रहणा पड़े, बुआ और कदे देख ले। कुरकुरे फुरकुरे उसनै दीख गए नी, न्यू कहेगी तलेड़ी चीज खावे, और आप कुछ भी जी करे नी, चटक दनी लियाओ दुकान पर जाके। चटक दनी, मनुआ और ले है कि और बनाइयो मेरे खातर एक कटोरी, के मजाल एक चिमची फालतू हो जाए, ये बहू भी ले लेंगी। हाँ बेबे, न्यू तो पार कोनी पड़े। बता, सारी हाण काम करे जावां, के घर की नौकरानी आपां। बेबे, और तो किमे बस की कोन्या, दोनों बाण बैठ के कर सकां हां। रो लिया, पीट लिया, यो ही काम रह गया अपणे धोरै। ना तो अपणी हिम्मत बोलण की, ना तो उनका आगे खसमड़ा आगे बोलण की हिम्मत, ना माँ आगे हिम्मत बोलण की। और रही खुई या बुआ और पटक गई अड़ा के। ना बेबे, माँ तै तो बात करनी पड़ेगी। देवर, तेरा देवर है, मेरा जेठ नहीं माने तो के बात होगी? माँ तो मान ही सके अपनी बात। माँ भी ना माने, माँ कहवे ना उसने तो वो मान जा बुआ, माँ भी उसे की साइड चाल रही सै। और नू करना है। जिसा होगा, जिसा चाल ले जाए नी, उसा ही चाल ले जाओ। बाबू तै कर लिया तो बात, बाबू समझा देगा। बाबू के समझा देगा? बेबे तो उसे की है, बोली। फिर बाबू फिर भी अपनी मेर लेवे सै। कोई घर में इसमें मेर ना लेंदा, मन्ने तो न्यू लागे काम करना ही छोड़ना पड़ेगा। इस्ती सिकरां दे आपे करेंगे, न्यू करिए, तू बीमार का बहाना भर ले, मैं पेट का बहाना भर ले। ठीक सै, फिर यो काम करां के? कद तै शुरू करां, नू और बता दे। तड़के तै। देख ले प्रदीप, तू क्यों दिहाड़े भरया करे? खेत में के बचा है? क्या कोन बचता? एक निरोली बचता है, रुकी नू। ए भाई, मैं तो देख, मेरी बात सुन ले तू, मेरे गोडे लागे दुखण। एक बात सुन, मैं तो खेती करूँ हूँ नी, करवाऊँ ऐसा भाई, मेरा तो कोई बरकत लागदी नी मन्ने तो। ओ जो बच दिहाड़ी बनाना उठी ऐसा ले जे। है। रहोगा के? के रहोगा भाई, मेरे तो और के करूँ मैं उसका? देख, हाँ। बढ़िया तो कोठड़ा बना दिया खेत में। हाँ, हाँ। आच्छी एलसीडी लगवा दूंगा, ऊपर सोलर पैनल लग जाएंगे, आच्छी लाइट हो जाएगी, रात ने चौगरदे के लट्टू चस्या करेंगे। हाँ। कितनी सहूलियत है। और पहला टीप टल्ला बिछाया था बाबू। हे भगवान, नवी लाइन दे दी। एक बात बता, जितने तू कमाओगा इतने खेत में ला देगा, फिर बचेगा के? फिर के बात होगी, खुद खेत में लावां, हाँ, दिक्कत सै चीज है। मामा ने उसका फायदा नहीं मिलेगा, हमारी औलाद ने तो मिलेगा। दो आने की बचत तो होनी चाहिए। उस खर्चा लाणा में लोग देखण कोनी आंदे, उसका प्रदूषण लगाओगा और अमरीका तै देखण आओगे लोग। हमने किसे तक दिखाने की जरूरत है कोनी, हमने म्हारा फायदा देखना है, म्हारी सहूलियत। देख, वो अलग रिटर्न दिखाऊं कौन था, दो हाथा तने पूरा हांगा लागन जी खुला है वा। हाँ। अब उस किल्ले में खोलना है, उड़ा पानी जाएगा, कसी तक कोन ठाणी। कितना बढ़िया प्रबंध कर दिया, 5 लाख रुपये लाए थे मैंने ही। तो फिर तने खेती ही करनी है, इतना जोर उसमें ला रखा है, तेरे हुप्पे वाली मोर ला ले, वो भी कर लिया कर। हाँ, तो फिर मैं नू कद कहूँ तना, तू न दे दिया करे, फिर तू मानती तो कोनी म्हारी। मन्ने कद मेरे आगे तो तने जिक्र नहीं करया। मन्ने तो आज वा तेरी माँ बतावै थी, बोले, "ओ प्रदीप ने को था, मेरी बुआ ने के जरूरत छोड़ खेता खाता गला हांडण हांडण की।" मैं कहूँ थी, "माँ बेबे, वा सरसम रह रही थी, बिकने वा काढ़नी, वा गिरवा के आई हूँ।" तो मन्ने तो कथम कथा होना पड़ा भाई, जद नहीं सामने आओ तो कोई। बात सुन। हाँ। अपना जो ट्रैक्टर वाला है ना, अपना जो खेत का काम करे है, हाँ। बढ़िया बोल बतला का छोरा है, ओड़ तक तो बीजेगा तेल, तेल में आगे किले की भाई। ठीक सै, एक दिन जाके बढ़िया रफड़े आवांगे और बुआरा कर देंगे उसका, किम्मे दिक्कत कोनी आंदी। खुद संभालांगे तो बढ़िया रहेगा। और तू एक काम और कर ले तो। हाँ। इब तू ट्रैक्टर आला ने बाई के देवे है, कदे तेल के देवे है, तू ट्रैक्टर कढ़वा ले के। ट्रैक्टर बुआ नू है, हाली होणा जरूरी हो है। और आज के टाइम हाली रह कोनी रही, बांगे बावली हर मारी जावांगे, चक्कर कटाए जाएंगे, तेल फूकी जाएंगे, फायदा वाली बात तो भाई, सब। मेरी बात सुन, पेट में कोई कोनी सिकदा। थोड़े दिन बांगे बोले मारेगा, फिर सीधे खूड काटण लग जाएगा। अच्छा। हाँ, और एक बता दूं तने, वा जमीनड़ी मेरे नाम से, तेरा फूफा मेरे, उस कमरे पास मेरे नाम होती, वो कढ़वा ले, उसके बाद किमे कोनी हुंदा, किस्त भरे जाइए, आपां ने के करना है। बतलावांगे बुआ, नू तो बात बने नहीं। के गुमसुम से बैठे हो, के सोच में पड़ रहे हो तम? ना, सोच साच में तो किमे नहीं पड़ रहा। तो? मैं तो न्यू कहूँ था, इसने कई दिन हो गया इन्हें, कदे तड़के कहंदी है दिखे कि मैं तो जाऊँ, उसकी किमे सीमा सूं दिया कि नहीं। एक बात बताऊं के तमने? तमने तो सिर्फ काम से पंचायत में जाके उनके फैसले करवा दिए, तासां कुटणिये धोरे बैठ के ताश खेल ली। मन्ने बेरा से घर का किस टाइम के काम करना है। अर तम चिंता ना करो, सूट मैं ले भी आई थी और सिमवाने भी दे दिए और तड़के वे उठा ल्याऊंगी। बहुत बढ़िया, मन्ने पता तो था तेरा, फिर भी न्यू था कि मन कोनी टिका था, मैं पूछ लियो। ले, फिर भी मन तो क्यां तै टिका था, चिंता तो आपने भी रही जा है, पर नू है ना, जीजी का अर मेरा मन तो इसा हो रहा है, दूसरे बिना जी भी कोनी लागता। कहवैं तो थे वे कि एक दो दिन में जाऊंगी, मन्ने ही रोक दिए। मैं कहा, ना जीजी, इबे तो बैठे हो 10 एक दिन और, फेर चल जाइयो। थारे में कौन सा उड़ै पोता पोती रोवैं सैं जो तमने जाके संभालने हैं। ना, ठीक करया, बढ़िया है, दो दिन फालतू बैठी है, ठीक है, जी लाग रहा है, अपना भी जी लाग रहा है, इसका भी जी सा लाग रहा है, ठीक है। हाँ, यो छोरा ने तो एक दिन आगे जिक्रा करया था, नू बोल्या, जो बुआ आले किल्ले काले है ना, वो आपां ठेके पे दे द्यां, बुआ ने कह उरे ही रहन लाग जाएगी। छोरा ठेके पे क्यूकर दे देगा? भाई, बुआ ने गेली ले जाके, और कौन सा अकेले दे के आओगा, नू बताओ। इबे किलड़े सैं, ना तो कोई न बोता ने, कोई और ने। और आजकल तमने बेरा है, के सिस्टम चल रहा है, कब्जा आला। जे कोई उड़ै एक साल भी डट गया ना, तो नू कह देंगे, म्हारे तो ये किल्ले सैं, हमने तो रहंदे कै साल हो गए। या बात तन्ने उस तै पूछनी चाहिए, संतोष तै पूछ, मेरे तै ना पूछ। हाँ, या भी ठीक कहने लाग रहे हो। मैंने कही तो थी प्रदीप तै। उसका काम सै, वा कहेगी तो जाना है, नहीं धक्का तो नहीं लेके जाना, हम दे के आवांगे, ठीक है, माफ, कोई मतलब नहीं अपना। हाँ, हाँ, यही बात मैंने प्रदीप तै कही थी। पूछ, वा जो कहेगी वो कर लो। सही कहने लाग रहे हो, तम चिंता ना करो ने, तमने के लागे है, मैं थारे तै ऊपर ना होके कोई काम कर सकूँ हूँ के? जो भी किमे काम होवे, थारे तै पहला सलाह मशवरा करूँ हूँ, फिर मन्ने सही लागे भी हाँ, यो काम नू करण का सै, तो करया करूँ। मन्ने तो प्रदीप तै यही सलाह दी थी, बेटा देख, इसमें अपना कोई वो कोन्या ने, तेरी बुआ तै बात कर लिए, तेरी बुआ के कहवै सै, अर बाकी भाई तेरी बुआ जाणे अर तू जाणे, इन खेती कारी का तो मन्ने बेरा कोन्या। संभाल वाली अच्छी बात है, बाकी ठेके ठाके देने वाली तो वा कहेगी तो ठीक सै, नहीं आपां ने जरूरत नहीं है। स्याणा, बाकी तो सारी बात ठीक सै, पर इन बहुआं का रवैया ना बुआ के प्रति थोड़ा सा ठीक कोन्या, बेरा कोन्या के के बोलती रह, अर मैं तो समझा समझा के थक ली, मानदी भी कोन्या। समझाएं जो कई दिन की रह रही है, तो जिनके बैठे हाँ इतने प्रेम भाव तो आवे जावे, इसका टाइम पास हो रहा है। इन समझा या लड़के कोनी बैठती हो। तो वाए तो कहन लाग रही हूँ ना, जे मान लियो इसके भी सारा किमे परिवार होता तो या के उरै आके राजी थी। और तो बुलाई कोनी आ रिया। हाँ, तो वाए तो कहन लाग रही हूँ ना, अपना दुख भुलाण खातर या आ जाए उरै। अर इनका बेरा कोन्या, के बेरा इनका घरक्यां ने अच्छे संस्कार दे राखे हैं कि नहीं दे राखे हैं, किमे सिखाया है कि नहीं है, के इनके माँ बाप धोरे भी इनकी बुआ आती जाती कोन्या के? आंदी जांदी तो होंगी, बाकी न्यू सै तू समझाया कर थोड़ा घणा कि समझ जाएंगी। देख स्याणा, इब समझाना, बालक तो सै कोन्या, इब नू लगा ले, आण आला टाइम में खुद बालकां आली हो जाएगी। इब ये बालक कोन्या रह रही जो इन्हें बैठ के मैं समझाऊं। फिर आप और के कर सकां, समझा सकां हालत। चलो छोड़ो, तम ना जिक्रा करिया ना। बेबे है, या बराबर का भाई होंदी तो भी तो उरे रवे, इनकी सोचना चाहिए। यह बात तो सही। हाँ। चा पियोगे के? पिया दे थोड़ी। चलो। कई देर होगी पिए। तम बैठो, मैं बनवा के ले आऊँ सूं। हुण ना बहुआं तो कहूंगी तो नू कहेगी, हमने तो इतना काम करया है, थकी पड़ी सां, मैं बना के ले आऊँ बढ़िया सी। बना लिया। इन बालकां का भी बहुत जल्दी में हो रहे हैं अभी। ठेके का और का बताओ, इन तो के जरूरत पड़ गई तो पहले इनकी। चंपा, ए चंपा, वा सब्जी दो दे ले, कोनी बना राखी थी, मेरे का तो थोड़ा हलवा बना दिए। बनावै सै, किमे नहीं करना आंदा। के था बुआ? मन्ने को थी, उस सब्जी में ना तो नून ना मिर्च है, और मेरे खातर थोड़ा हलवा बना दिए। के बात बुआ, तेरे सब्जी में रंगत कोनी आई? तेरे खातर फिरे जावांगे सब दिन। आई, फिरण आली कौन सी बात सै? हलवा ए तो कह्या है, किमे और तो कोनी मांग्या। न्यू बता, पहलड़ा खाणा तेरा घेटी तै तळै उतर गया के, जो और तैयार करके दे दूं तने? जब मन्ने खाया कोनी तो घेटी तळै कड़ै उतरेगा? तो पाछे कड़ गया दी है दो। पाछे करके तो जाके देखो, थाली में गल्या पड़्या। तो मन्ने के बेरा तन्ने खाया है, कोनी खाया? जै तन्ने नहीं खाणा था, तो क्यों बणवाया करे तू सौदा? मेरे ते चौधर करण की मेरे में जरूरत कोनी है, जो कहे वो कर लो। क्यों गए? न्यू कह, हलवा बणा दे, सब्जी में स्वाद कोनी आया। ए बुआ, म्हारे पे ना बणदे हलवे हलवे, अपने बणा ले, खा ले। कितने दिन नखरे उठांगे तेरे हमें? ठीक है, बणा लूंगी, खा लूंगी। हाँ, ठीक रहेगा, और भी अच्छी बात है। चलो, चलो, और तो भाज लो तुम। ए बुआ, हम कोन जावां, तू जा, अपना झोला ठा और जांदी रहवे। तू तो चुप रह, तेरे तो बोलणा आंदा नहीं, चालणा आंदा, चुप रहो बस। हाँ बुआ, तन्ने शर्म कोनी आंदी थोड़ी घणी? क्यां की शर्म आवे? हैं? तू बहुआं ने न्यू कहण लाग रही, तू न्यू देख ले किस घर में बैठी है तू। मेरे बाप का घर सै, और इस घर में जामी थी मैं। बहुआं तो या काढेगी, या रहेगी घर में। बाप का घर तो म्हारा भी होगा, हम तो घड़ियां नहीं झोले ठा के जांदी। जा करो, तेरे बाप में दम कोनी होगा, तेरे भाइयां में, और मैं तो आऊंगी, रोज आऊंगी। तो वे क्या करेगी? फद्दू माँ बाप होया करे जो सारी हाण छोरियां ने ओड़े राखे जावे। आई समझ में? अच्छा, वो हाँ। फद्दू होया करे। हम फद्दू कोनी, हम सही हों। मेरा भाई बलाणिया, मेरी भाभी बलाण आली, तो हम कौन तीसरी तेलण? तू रहण दे, तेरै शर्म तो रह रही कोनी। हमने शर्म आण लागी, अड़ोसन पड़ोसन सारी न्यू कहवे, या तेरी बुआ गड़दी क्यां तै कोनी उरै तै। क्यों, पड़ोसियां का रोटी खा के आऊं सूं मैं? खा के आ को। ए बुआ के लिए तो वो काम हो रहा है, दीवार का सिर मारया, ठीक सै। और बुआ का ना समझ में आओ कि मैं भी, कि मैं कहे जा। तू फोड़ ले फिर। बणी बणाई खाए खुआण ने दे जाओ बस, और खाए जागी। फोड़ ले चौतरा से सिर न तरन मार के उड़े। क्यों फोड़ ली बुआ? तेरा फोड़ती अच्छी लगेगी तू। क्यों? और कितने दिन हो गए म्हारी छाती पे गद्दी बैठी रहेगी, बसण देगी ना बसण देगी म्हारा। सिर फोड़े पाछे इसका तन्ने के मिल जाएगा? या राजी हो जाएगी, हैं? मैं लेके आड़ा है। देख बुआ, ये जोड़्या दो हाथ, म्हारे ते तेरे कहणा ते कोई सब्जी पनीर कोनी बणदा, ठीक है? यो जीभ का स्वाद है नी, ओड़े जाके लेइए। अरे इसी हो तो बुआ, उड़े के तेरा घर कोनी, उड़े बणा अर खा, कोई नाटै, कोई नौकरानी लगा ले और कर ले, खा ले ना। बुआ ने तो सब किमे आड़े बणा बणा चाहिए, और हाँ। म्हारी छाती बैठी है मूंग दळण ने। हाँ बुआ, जे तेरा भाई अर भाभी तन्ने किमी नी कहवे, तो तन्ने शर्म कोनी आवे के? वे तो कह कोनी सकदे। हम कहण लाग रहे कितनी कितनी, तो भी शर्म कर ले तू। बुआ के शर्म हो तो आवे, है ही कोनी, अगली तार के धर राखी सै। अरे इब्बे तो तू न्यू भी कोनी बुड्ढी है, अभी तन्ने पड़्या ही रहणा है। हाड पैर चाल ले, और कमा ले, जिस दिन हाड पैर टूट जाएगी उस दिन आ जियो रे। अरे बुआ बीमार हो ले, सेवा करते अच्छे लागां, तू तो अच्छी खागड़ी ही पड़ी सै। फेर एक बार कोनी चलदी, 20 बार न्यारे न्यारे पकवान बणावे। न्यू बता, जे तेरे बहू आ रही हो, तेरे बेटे का, तू इसा काम कह दे उसने? हे बेटी, जे मेरे बहू आवे रे, तो तामी क्यों बोल बोलो रे? न्यू कहा करे, भगवान रूसो ना। भगवान। अरे अपने घर ते पैर ठाओ ना। भगवान ने सही करया जो तन्ने औलाद कोन दे राखी, नी तो तू पूरा छाती फूकै रे। कर ले शर्म थोड़ी घणी, अर तेरे आगे जमा दोबारा फेर हाथ जोड़ूं, चली जा इस घर तै, म्हारा पेंडा छूट जाएगा, हम कहवांगे नी तो अच्छी कोन लागेंगी। जमा घर ती नैन खा जावांगे हम तो। जमा ऐन छाती पर राध गेर दी, जीणा हराम कर दिया इस बुड्ढी ने तो। समझ में आई ना आई, ये बीपी लो ना घट गया, ठीक सै। ए बेबे, तन्ने बेरा है के बैठी बैठी का बीपी हाई हो जाए, खड़ी होके कंट्रोल करना पड़े मन्ने तो। अबे तू इसके बाबत क्यों करया करे? न्यू बता। क्यों मेरा देवर ना रांडा करे सै तू? वो तो होना है नी, तो न्यू ए होगा, ठीक है? होगा। इसके बाबत करेगी तो ले रहा हो जाएगा। अब मरण दे ना, इस तरह ठीक सै चली जाएगी। इतनी सुणा दी, इंसान होगी ना तो इसके लाग जाएगी, और ना तो डंगर सै, इसके लागे कोनी। तन्ने लागे इसके अक्कल आओगी? मन्ने तो लागे इसका मुंह उतर तो गया। बेरा ना हुए टेस्ट वे भेज गई है, कनुए करके गई है। या मुंह न्यू करके गई है, भाई ने बताओगी, जाके देखूं, आ जा। चल देखां कदे घर में रोला करवा दे। के करे? के करूँ थी, वा बुआ नाम लेवे थी नी, के नाम लेवे थी? कटहल? हाँ। कटहल की सब्जी बनाऊंगी। छिला कोनी वा, 10 तो चक्कू टूटेंगे। देख, मैंने बनाई तो कोनी, वो नाम लेवे थी नी, जब करके मैंने सोचा पूछां, प्याज गेरने हैं, टमाटर गेरने हैं। वो चीज तो सारी पड़ जाएंगी। फिर बुआ ने न्यू कह दे, बुआ ले आ, और छुलवा भी ले आ अगला पे। ओए, किसा का, मैं तो देख्या भी कोनी। खाण में है तो स्वाद न्यू तो। और फिर बेबे घर ना तो वाए बात है, छुला कोनी। इसी तो तू है, और इसी मैं हूँ। तो सुनो ना, उसने गंडासा गेला काटांगा। हाँ, वो गंडासा गेला छुलेगी, इतना बड़ा तो चक्कू चाहिएगा। अच्छा है। और? अपने घर में तो कोई कोन ले आया इसी। फिर बुआ की नई नई डिमांड है, तने बेरा कोनी। जबे तो बुआ चटोरी सै। के कहण लाग रही सो? क्यां तै सै बुआ चटोरी थारी? ए माँ, कुछ ना, मैं तो न्यू कहती बुआ चटोरी सै। तू रहण दे। इबे ताई ना मन्ने दांसू ती ढाल सुणा सै, तम के चुगली पिटण लाग रही थी? ए माँ, चुगली कड़े पिट्टी, हम तो न्यू कहते बुआ कटहल मंगावे है। अच्छा। और वो चटोरी है बुआ, और कुछ ना कही। या बात अच्छी लागे सै? चटोरी सै, जे तेरी बुआ सुन ले तो के सोचे बा? फिर हमने गलत के कह दिया? ठीक है तो कहवां, न्यू बता, दिन में चार सब्जी बनवावे, कोई बनवाया करे के इस तरियां? खावे कम है, खिंडावे ज्यादा है। पड़ोसियां के डांगर पळदे आवै। चंपा, छोटी सै तू, अर दांसू ती ढाल बोल लिया कर। इसका तो के बेरा अकल पे पत्थर पड़ रहे सै, अर पर तन्ने तो मैं समझदार मानू हूँ, इसी बात अच्छी कोन्या होती नै। अर माँ नू देख नै, बुआ इतनी इतनी चीज बनवा, हम परेशान कोनी होंदे के, तन्ने म्हारे ऊपर मेर ए कोनी आंदी बड़ी। एक बात बताऊं के तमने, जे बुआ के बेटा होंदा अर बहुआं होंदी ना, तो वा आड़े थारे आखा भी कोनी ल्यार, कदे थारे गेट पे आके भी नू कोनी कहवै भी मैं आ ली। अरे उसका कोई कोन्या, अपना अपना परिवार समझे है वा, तो तम भी तो अपनी समझ्या करो उसने। माँ, है क्यों कोनी, सारे काके ताऊ है ओड़े पड़ोस में, उनके कने भी रह सकै, जरूरी कोनी उरा भाई के कने आणा। चाचा ताऊ कोई किसे का कोन्या होता, इस बात का तमने भी बेरा सै। तेरे ब्याह में देख ले, तेरे चाचा होरी आए थे? अर माँ, घर ना जाके बैठे रोज रोज अच्छा थोड़ी लागे। हम किसे घर ना जाके बैठांगे, म्हारे पीर में किसे का घर कोन्या। नू कह्या करे है, बेटी का पीर है ना, भाई भाभियां तो होया करे सै, और उसके भाई और भाभी बे जीवां सै, मरे कोन्या। जिब हम मर जावां ना, जिब ताई उसने तम देहलिये भी ना चढ़ण दियो। अरे इतना हम जीवां हां, उतना कोई सी जबान नहीं खोल द्योगी। अरे तम उसके दुख ने समझते क्यां तै कोन्या? जब भगवान एक आस औलाद भी दे देंदा ना उसतै, तो नू हो जांदा, उसके सुख तै दिन कट जांदे। अरे थारे भरोसे आवे है वा, अरे थारे खातर के कोन्या करती, थारे बारे में सोचे वा। ठीक है माँ, तू हमने ही सुना ले, उसने कुछ ना कहिए, म्हारी मेर तो तू जमा भी ना लिए। बेटा, मेर लेण की बात कोन्या। अर माँ। अर नू बता, देख, दादी सास थारे सै कोन्या, नू लगा ले, बूढ़ी बुजुर्ग सै, जे घर में आ गई तो कोई अच्छी बात सिखावे है, किमे गलत तो रास्ता दिखांदी कोनी थारे तै। माँ, बाहण बेटी है, थोड़े बहुत दिन आया करे, बुआ सारी ना लड़ पड़ी रहवे है। ये बना ये रेपटा धरूंगी मैं, ये जबान निचली डाट ले, नहीं तो काट गेरूंगी। क्यों है, घणी देर होगी मन्ने थारी बकवास सुणदी आणी। ठीक है। बेरा कोन्या देखा जिब भी, थारी थाली में तै खोस के खावे है के वा, के थारे हिस्से का खावे है? एकली का भाई जीवै है बे, आई समझ में थारे? ठीक है माँ, वा ताई बोले चल जा। हाँ, बस दो बात राह सर की कह दी तो ताई बोले है चली जा। कान खोल के सुन ल्यो मेरी बात, आज तो मन्ने थारे मुंह तै ये बात सुन ली है कि बुआ नू सै अर नू है। आगे तै जे मन्ने कोई भी शिकायत का मौका मिल्या ना, तो नू देख लियो। इब ताईं तो थारी माँ बन रही थी, मैं असल में सासू बन के दिखा दूंगी। ना, ना माँ, इसी शिकायत देवां ही कोनी तने। जा, और रुक के म्हारे कई देर की, तने सुणता कोनी के? ना, बहरी सूं, मन्ने तो किमे कोन्या सुणे। कोई बार रुक्का मारदा होवे जिब ने, थारे तै घणा सुथरी ढाल सुणे मन्ने। माँ, वा थोड़ी देर पहले बुलाण भी आई थी। हाँ, बुलाण भी आई थी। सुथरी ढाल काम कर ल्यो, अर जे थारे तै वा कटल पटल ना बणदी हो, तो मेरे तै बता दियो, मैं बणा ल्यूंगी। पर ये जोड़ूं हाथ, ना वा माँ। चार दिन सुख तै रहण आवे है, उसने रहण दिया करो। ठीक है माँ, हाथ तो ना जोड़े। हाँ, कर लियो काम, तम जुड़वान लाग रही सो, ऊपर तै नू और के हाथ तो ना जोड़े। ठीक है माँ। ले, सुन ली, तन्ने भी ना ध्यान करया काढ़े है मेरी सासू। सुन, माँ का तो किमे समझ में कोनी आवे, आपां ने किमे काम करना पड़ेगा, ये उसने कोनी काढ़े। फिर उसने अपने रंग दिखा दे के? हाँ, दिखावां क्यों कोनी? और कितना के दिन उसके जुल्म सहवांगे? अपने तो बस की कोनी बेबे, रोज की रोज इसकी सुननी। और तो और देख, ये अपनी माँ थी, अपनी मेर में, या माँ भी छो मार लागी। मन्ने कहा था नी, ये मेर कोनी लेंदे। हाँ, होगी तम शुरू फेर तै। मन्ने के कही थी थारे तै? समझ में ना आती के थारे? कुछ ना माँ। कुछ ना माँ। देख बेटा, वा तो पढ़ी लिखी कोन्या, उतना ज्ञान कोनी उसने। पर देख मेरे लाडो, तू तो पढ़ी लिखी है, समझदार सै, मन्ने सारी उम्मीद तेरे तै सै। देख, नू कह्या करे है, बूढ़े बुजुर्गां का हाथ सर पर है ना, तो सब किमे अच्छा होया करे है। तुम इतना बुरा क्यों सोचण लाग रही हो उसके बारे में? ठीक है माँ, तू कहवे नी तो अच्छा ही सोचांगे, कोनी सोचते बुरा। एक मौके नू देख, या तो चलो मैं जीऊँ सूं, मैं ना होती, अर वा ही होंदी थारे धोरे, तो तुम उसके गैल नू करते। देख, संतोष ने 6 महीने हो गए मरे ने, इसी बात जणू काल की बात सै। सही कहण लाग रहे हो। हुण बिना तो घर भी नू सूना सूना सा लागे है। आ जाया करदे, दुख सुख की बतला लिया करदे। सूना सूना के जमा बराबर की बांस ही टूट गई। बेचारी अपने सहारे तो वा टेम काट रही थी। राम राम जी। राम राम बेटा। राम राम। बलवान का घर यो है के? ये घर तो यो ही सै, हाँ, बैठ जा बेटा। कौन सै, तै पहचाना कोनी? मैं तो पवन हूँ जी। पवन, कित तै बेटा? बहू तै जी। ओ, अपने संतोष का सासरे तै है। जीजी का गाम तै? हाँ। अच्छा, तो तम बैठो बतलाओ, मैं चाय बना ल्यूँ इस खातर। ना, चाय पानी की तो क्यूकर, के बात सै, के खबर है, एक बात है। थारा जमीन का माल कोनी आया इबकी बार? म्हारी जमीन का माल? बेटा, म्हारी कौन सी जमीन होगी? किसी बावली बात करण लाग रहा तू? संतोष की जमीन 2 किल्ले 3 कनाल थारे नाम सै। संतोष ने जमीन म्हारे नाम करवा दी? हाँ जी। अरे, परिवार था उसका, परिवार के नाम करानी चाहिए थी। म्हारा आगे कदे जिक्र भी नहीं चलाया उसने। बेटा, नू सै, हमने इस जमीन की जरूरत कोन्या। या जमीन तो उनका परिवार आले बोलेंगे, हम कोन्या जावां किते कुछ किमे भी बोण बाण। यो तो जी है थारा घर का मैटर है, बाकी ये थारी जमीन के कागज ल्यो और उड़े जाके माल भर आइयो। बेटा, किमे जमीन का तो जिक्र तमने सुन ए लिया। तेरी बुआ की जो जमीन थी ना, वो दोनों छोरां का नाम करवा दी उसने। अर उसका वो माल मूल पहुंचा कोनी है, नू कह नेरी पाणी है, उसका जो बारी वार आया करै वो कट ज्यागा। अर बोल्यो, अर हम नू सोचां हां, के या जमीनड़ी उनका परिवार आळां में तै किसे का नाम करवा द्यां। हाँ माँ, ठीक कहो, आपां नै जमीन की के जरूरत है, हमने बहुत बुरा करया बुआ गेल। अरे बुआ ए ना रही माँ, तो उस जमीन का करांगे के? ठीक सै, उनका घर परिवार बोलेगा। हे बावली बेटी, किसी बात करण लाग रहे सो? हमने बुआ का कद बुरा कर दिया? माँ, तमने तो बुरा कोनी करया। अच्छा जी, मैं तो चालूं। हमने करया माँ। ठीक सै। पर हमने बुरा करया उसका। तमने बुरा करया है? हाँ माँ। के कहण लाग रही सो तम? हाँ माँ, हमने ठीक कहा। बुआ आप तो ना गई, हमने लड़ाई करके काटी। ए बेशर्मो, के कहण लाग रही हो तम? हाँ माँ, ठीक कहवां। तो तम 6 महीने हो गए, आज तक नू चुपचाप बैठी थी, हैं? तमने थोड़ी बहुत शर्म कोनी आई के? माँ, गलती होगी। हमने कोनी बेरा था वा जाए पाछे मर जेगी। हमने तो न्यू सोच्या रोज की रोज उरे छाती पा बैठे, तंग हो गए थे हम। अरे, इस तै तो मन्ने किमे उम्मीद कोन्या थी। तेरे तै तो मैं अपणी बेटी की ढाल समझाई थी, मखा बेटा, यो काम ना कर दिए तू कदे। अर तन्ने भी योई। ले, या जमीनड़ी सब किमे दोनों छोरां के नाम करवा दी उसने। इब रह लियो राजी राजी, वो तो जा ली अपने। माँ, के करांगे हम जमीन को? इतना रोला करो, जो हो गया सो हो गया। माँ, म्हारै पछतावा है बुआ का। इब पछताण तै के फायदा, जिब चिड़िया खेत चुग गई, वो अपनी जान तै गई। इब पछताए जाओ, ये मगरमच्छ आळे आंसू ना बहाओ इब तम। माँ। इब रहण दे, रोला ना करै, मैं जाके उनकी जमीन उनके भाईचारे का नाम करवा आऊंगा जाके। और हमने कुछ नहीं चाहिए यो, जो हो गया सो हो गया, पाप ही आगे जाके भरना पड़ेगा हमने। ठीक सै। माँ, गलती होगी, माफ कर दे हमने, हमने कोनी बेरा था इतनी बड़ी बात हो जाएगी। इब थारे माफी मांगण तै के हो सै? मेरी जीजी तो उल्टी कोनी आवै नै। माँ, हमने नू ना बेरा था अक बुआ ऐसा काम कर लेगी। थारी गलती की ना कोई माफी कोन्या, इसे पछतावे के गेल जियोगी तम, रोज पछताओगी ना, अर नये आंसू पड़ेंगे थारे, जिब तमने बेरा लागेगा। परै नै हो जाओ, मेरी नजरां तै दूर हो जाओ तम अड़ै तै। माँ, पर नजरां दूर हो जा तेरे तै।